सारे में इतनी बुरी हालत कर दे भाई, बहुत ही ज़्यादा बंदर। हम तो बहुत ज़्यादा परेशान आ गए इन बंदरों से। धीरे धीरे करके अबके जामण पे जामण तो आए नहीं, मुझे ऐसा लगा पत्ते भी नहीं रहने के इस पे। Hello, hello friend, good morning, Radhe राधे। कैसे हैं आप सब? I hope आप सब अच्छे हो, खुश हो, स्वस्थ हो। Welcome back to my new vlog. तो फ्रेंड, सुबह सुबह ना एक जंग जीतनी हो बंदरों के साथ। पिछले आधे घंटे से मैं लगी रही, भगाती रही, भगाती रही, लेकिन जाते नहीं। जब मैं डंडा उंडा से भगाऊँ, ऊपर चोटी पे जाके चढ़ जां, फिर नीचे आ ले। फिर प्रियांशु के पापा आए, विपिन भैया, उन्होंने गुलेल उलेल दिखा के जना कैसे कैसे करके उन्होंने भगाए सारे बंदर। इतना काम बढ़ जा पूरा, मतलब बहुत बड़ा तो झाड़ू झाड़नी पड़ेगी। फ्रेंड्स, सावन का महीना लग चुका है, आप सभी को सावन की ढेर सारी शुभकामनाएं मेरी पूरी फैमिली की तरफ से। तो भाई, प्रियांशु तो चला गया स्कूल और इसे उठा रही मैं, मैं कहा, "भाई, तू भी उठ जा।" उफ, उठ गया। मैं तो तेरे चने उबालने के लिए आई थी। अब उबालूँ। तो भाई, ये तो उठ कर चला गया। अब इसका बिस्तर तो बाद में समेटूंगी। मैं आई थी इसे चने उबालने के लिए। रात चने भिगो के छोड़े थे, नाश्ते में थोड़े से चने खाओगा, क्योंकि अभी तो उठा है, नहाएगा, पूजा वगैरह करेगा। और सावन के महीने में ना हम तीन चार ऐसे हैं, मतलब मैं, अलका, वंश और प्रियांशु, सुबह सुबह नहा के अपने घर में ही शिव जी को गंगा जल, दूध, ये सब कुछ चढ़ा के शिव जी की उस पर, पिंडी पे, और तब उसके बाद नाश्ता वगैरह करते हैं। जब सोमवार का दिन होता है, महीने में जितने भी सोमवार आते हैं, उसमें कोशिश करते हैं कि जो गांव का मंदिर है उसमें चले जाएं, बाकी अपना घर पे ही पूजा पाठ कर लेते हैं। तो कुछ इस तरह से जो है सावन का हमारा पूरा महीना गुजरता है। तो जब तक ये नहा धो के आएगा, पूजा वगैरह करेगा, जब तक ये चने उबल जाएंगे। तो भाई, दो तीन बार मैंने अच्छी तरह से पानी में निकाल लिए और कुछ नहीं, बस थोड़ा सा इसमें नमक डाल लूँगी और बाकी इसे मतलब फ्राई वगैरह कुछ नहीं करने की, ऐसे ही खाएगा ये। बस धीमी आंच पकड़ के छोड़ दूँगी और दो एक सीटी में हो जाएंगे। चलिए, मैं चलती हूँ, गैस थोड़ी सी सिम ही कर दूँ। घोड़े घाड़े तो बस अब कम ही दिखाई देवें। बस यो है, पहले तो सवारी भी ढोया करे थे घोड़े, अब तो यार थोड़ा बहुत वैसे वजन वजन का काम करा, कुछ सामान ले जाना हो, गेहूँ, सरसों परसों, अन्य अब घोड़े कहाँ। कै कुंटल गेहूँ ले जा थारा घोड़ा? 10 कुंटल वजन ले जा। गौर बढ़िया करनी पड़ती होगी। हम भी वही तो कह रही, घोड़ा भी इतना चोखा कर रखा, बढ़िया खुआना पियाना पड़ता होगा। अब माँ घोड़े वैसे तो रहे नहीं, पहले तो घोड़े तांगे चलने थे, सवारी ढोवे थे। हाँ? अच्छा। हाँ, हाँ, झोटा भी खींच ले खैर 10-15 तो। ये टुइयां हर कान उगाड़ था, 20-25 कुंटल वजन ऐसो ले जा। दो कट्टे और दिखे हैं, 3 कुंटल वजन। फंसा दो, फंसा दो। जबरदस्ती। ये अगला वाला कट्टा थोड़ा सा आगे करो और। चलो भाई, हो गया पूरा। बहुत कैड़ी धूप लिकड़ रही, क्या तो बारिश पड़े या फिर भयंकर वाली कैड़ी धूप लिकड़े। 80 रुपए क्यों मांगे, बढ़िया मांगे। भाई ये जिसका ले जाओ जहाँ गेहूँ सरसों, वो ढो जहाँ, जिसे भी बेचना हो। मैंने दो तीन डंगर तो नुहा दिए, जब तो हल्की हल्की सी छां सी भी थी, लेकिन अब आ गई पूरी धूप, लाइट आए नहीं, लाइट आए नहीं, पर क्या करूँ, नुहाने तो पड़ेंगे ही। तू यहाँ टाइम ने कितनी आवाज़ लगा ली तुझे, हैं? ओए वंश, तेरे पापा वो मशीन पाड़ रहे हैं, उनकी हेल्प करवा दे थोड़ी सी। और ये न्यू कह रहे नहीं आवेगी, मैं ना सिर मारूँ अब जा, आज तो पाड़ के धर दी वो। चल उनकी हेल्प करवा दे, वे मंड रहे अकेले। जल्दी आ, मैं इतनी तेज तेज आवाज़ लगाई जब से। आ जल्दी उठ के। मैं यहाँ देखिए, हो चुकी सफाई। आज हमारी यो कुट्टी काटने की मशीन थी, यो फिर से टूट गई, मतलब बहुत पुरानी है यो, तो यो टूटती रहा, टूटती रहा। अब इससे आगे बिल्कुल दुखी, तो न्यू कह रहा आज इसे पाड़ के रखूँगा सारी को, और दूसरी लाओ। थोड़ी सी कुट्टी कटी थी, बीच में ही हो गया। और यो एक काम ना, जब भी पहले भी ख़राब हो थी, तो जब भी इसमें वो हो, इसमें कुछ ना कुछ टूट फूट होती रहा, जब फिर दिमाग ख़राब हो जा। अब लो तो इसे भतेरी चला ली, और ये तो अब भी न्यू कर रहे, नहीं ये तो ठीक हो जाएगी, न्यू हो जाएगी। मैं कैसे एक तरफ करो, इसमें कुछ ना कुछ, कुछ ना कुछ होती रहा गड़बड़। कहाँ लो सिर वाला, ये कितनी पुरानी होगी, पहले से यही है। बहुत साल का, कुछ साल तो होंगे, कितने साल, 10 साल, 20 साल, 50 साल, 40 साल, पता नहीं, तो भी याद नहीं। रहना तो बस, तुम्हें तो ज़रूर पता होगा, बता रहे। मेरे ख्याल से जब से मैं यहाँ आई, जब से तो मेरे ख्याल से यही दिखा है। यो अंजन सा भी जब से ये नहीं खड़ा, चलता चलाता तो ये है नहीं, कभी इसकी ज़रूरत नहीं पड़ती ऐसी, क्योंकि मोटरसाइकिल है। और ये भी जब से ही दिखा है, 25 साल तो मुझे भी होगी। तो उससे भी कदी पहली होगी हो। कई कई बार तो उनके डंडे से टूट लिए, उस पर वहाँ वेल्ड हो रहा, कदी यहाँ हो रहा, कदी कुछ टूट जा, कभी चक्रिया, कभी कुछ, यही चल रहा सिस्टम। अच्छा, तुम इसे ठीक भी करवाओगे या दूसरी भी आओगी तो उसमें भी टाइम लगेगा, कुट्टी फेर इतना। और इससे तो ये सारी कट जाती है, तो दो एक टाइम का हरे का काम चल जाता, जब ये बिगड़ लेती। ये बीच में ही हो गया काम। तुम तो ऐसे भले आदमी, किसी का काट के भी नहीं लाने के। न्यू कह देंगे, खाली भोज खुआ लो, हमारे बस की किसी का काट के लानी नहीं। चलो, मार लो सी, सारे हाथ पे काले कूले हो गए। 1 मिनट में भर जाया कर। चल बस, भर गई टंकी तो। चोखा बोतल भर ली थी मैंने तीनों। और इस पाइप पे डिब्बे से पानी गेर दे थोड़ा सा, ये जगह जगह से गारे मोरा, या मैं गेर दूंगी, हटा। चाबी है ना कही है, 14-15 की न्यू कह रहा वंश। जो भी कोई ले जाओ, देते नहीं, यही तो बात है। कोई चीज़ ले भी जाओ, नहीं भी अपना आप याद रहती, तो ले जाने वाला भी याद नहीं रखता। अगर भाई किसी की चीज़ है तो तू उसे दे आ। और फिर यो है, ले जाने वाला तो एक रहा, देने वाले कितने रहे। अब किसी के एक हाथ हो तो याद भी रहा, हाँ भाई मैंने उसे वो चीज़ दी थी। यहाँ से खोल दो ना, यहाँ से खोल लो, ये फोल्ड खोल दो ना। ये पूरी नहीं आ जाएगी। बिल्कुल टाइट हो रहे ये। अच्छी बड़ी वाड़बाजी कर रखी। यो इन्होंने तांगा पूर्ति का काम कर रखा, जब भी टूट जा कहीं ना कहीं से कुछ ना कुछ जुगाड़ कर दे। और जबकि ऐसी चीजें ये जुगाड़बाजी से नहीं चलती, चोट मार दे। ये चीजें तो मजबूत काम होने चाहिए, इतने तेज तेज चलाएं जो जरा सा भी टूट टाट कहीं लग जा। चल खुलवा दे इसे। तो भाई चलती हूँ ऊपर, नहा के कान्हा जी को नहला के नाश्ता वास्ता करके न्यू भागे थे नीचे, ना तो बालों में कंघा करा और ना ही बिंदी की खबर है, पता नहीं मेरे माथे पे है भी या नहीं। माता रानी हमारी नहा ली। उफ, रही मैं पहले लगा गई थी, वो होगी। मम्मी नहा ली। आज तो मशीन टूट गई। हाँ? मशीन। कुट्टी काटने की? आज तो खोल के बगा दी। मैं कह रहे चद्दर सब बदलो, दूसरी लाओ। मैं दुखी आ गया ऐसा करता करता। मातम नहीं करो जाओ, मैं जब भी पहले भी हुई थी, जब भी मना करा था, मैं कहा, "ऐसा ठीक ना करो, ऐसा बदल लो।" अब कुट्टी थोड़ी सी देर कटी थी, वो टूट गई सारी। चकरी पकड़ी टूट गई। हाँ, अब इन्होंने दोनों बापू बेटा बन रहे, नु कैसा करके बस दूसरी आवेगी अब तो। मगर वो 50 जोड़ कर रखे, कच्चा काम कर रखा, चोट फिर अपनी लग जाएगी। आज की, कद की मम्मी हो? ये तो जाने कद की, कितने साल हो गए। नु कह रहे थे, मुझे भी याद नहीं, हम भी छोटे मोटे ही होंगे। छोटे छोटे थे जब आई थी वो, जब चार पाव की जब लगी थी महाराज। मैंने कह रहा, मैं कहा, 25 साल तो मुझे भी हो गए, हाँ। बहुत पहले। और नु कह रहा, हमें भी याद नहीं, हम भी छोटे छोटे ही होंगे जबकि यो। तो बता, 30-40, 300 साल की, 30-40 साल की। हाँ, बहुत पुरानी। तो अब तो नए मॉडर्न की आ रही है और इससे छोटी रह गए वे। चलो भाई, दूसरी ले आओ मैं। तभी ना पूरे रुक्के उतार रखे थे ना। दिख रही है, भौंकना जरूरी, दिख तो रही। तभी ना पूरे रुक्के उतार रखे, भैंस खुल तो जा, ऐसे रात को कराए एक सांस, एक सांस। अब तो ये बंद रहा तो वो नहीं कर रहा, नहीं जब रात को खुला रहा ना तो भैंस का आगे आगे फिरो जा। तो भाई थोड़ा सा घर का सामान लेकर आए थे, सब्जी उब्जी सी लेकर आए थे, और मम्मी की ये मुनक्खा। चक्कर कटवाए इस भैंस ना, अब बड़ी मुश्किल से जाके फिर यो बंधी, बंधी क्या, बंधवानी पड़ी पुलिस से। भाई साहब गए थे जानसठ, वहाँ से घर का थोड़ा सा राशन लेकर आए, और मम्मी ने यहाँ भी मटर वो ले लिए, और वे वहाँ से भी ले आए फिर। और तो सब्जी तो लेके अलका ऊपर, तुम भी आ लिए, तो सब्जी तो अलका ऊपर लेगी। चलिए आगे ये ले जाएंगे थैला सा, बैग सा। मम्मी की मुनक्खा आ गई, मम्मी की मुनक्खा कई दिन से ख़त्म हो रही थी। एक यो हार्पिक आया, दो सर्फ की आई पैकेट, और सर्फ के साथ आ रही है अभी ये ऐसी कटोरी। पहले लाल सी थी हमारे, वे तीन हो गई थी इकट्ठी, ये दो इकट्ठी लाई अब जा, ये पाँच छः हो जा तो चोखा सेट बन जा। और बाकी क्या क्या चीज़ है देखियो री, निकाल निकाल के देखो, मैं बताऊँगी। ये तो है रंग वाली मिर्च, कश्मीरी लाल मिर्च। ये है गरम मसाला, उधर रख दो भाई। ये छोले हैं, नमक है और सब तरह की दाल है। मूंग मसूर की दाल वो ऊपर लेगी। ये है उड़द की दाल। ओ मान जा भाई। तो बेसन दिखा है तो मेरे काम की चीज आ गई। ये बेसन है, ये छोले हैं, वो राजमा है और ये है अरहर। यो अरहर की दाल है, यो चने की दाल है और यो नहाने की साबुन है, यो हींग है। सबसे छोटा लावा साइज हींग का, हींग ज़्यादा लाना चाहिए, हींग लाना सबसे छोटा सा। अब आए फिर चल दिया उधर, उनका बेग बहुत खेल का आ रहे है, बोला कुछ बात, रुकते ही नहीं उनको घर में, फिर चल दिए। तो रुक ना रहे तो जा लिए। चलो अब थोड़ा सा घर का सामान भी आ गया और सब्जी। वंश सर के वहाँ जा रहे, वंश का तो वैसे कह रहे खेलने जा रहे होंगे। मैं सोची थी, मैं यो थैला सा ऊपर पिछवा देते इनसे, कोई से। बस ले गए, वो तो पहुँच गए। रख दो सारा इसी में ही। ये सारा सामान कितने का? ये रहा इनका पर्चा। ये पूरा सामान है 1825, 1825 का यो सामान। कहना पैसे तो इतने जावे, सामान आवे एक थैले से में। रख रहने दो, इसमें से मैं रख दूंगी बैठक में, जब भी कोई सा जाएगा ऊपर अपना आप ले जाएंगे। अभी उठाने का नहीं, भाई इसने भी थोड़ी देर पहले फ़ोन करा था और उसका है आज बर्थडे, तो उन्होंने कहा था मैं केक कटिंग के टाइम पे मैं उसे फ़ोन करूँगा। अब हमें पता नहीं चला, हम बाहर खाना वाने में बिजी थे। आ लिया, और चांदने से मगो हो जा भाई, चांदने से मगो हो जा। ओ हैप्पी बर्थडे बोल दे यार, पड़ा। कहाँ है वो? दिख ना तुझे रहा। 200 बैठा अपने। Happy birthday. ओ अपना कैमरा साफ कर, कुछ भी नहीं दिख रहा यार। वो तेरी को मैं। भाई, इस फोन को घुमा भाई। बस सारा गांव बुला लिया क्या? है बे? ऐसा कर। यस, पीछे से अपना फोन का कैमरा साफ कर। साफ कहाँ कर ले, रेंज ना आ रही। रुक रुक के चल रहा बहुत ज्यादा। केक कटिंग कर ली क्या? तो बैठे सारे, ओ केक कटिंग कर ली क्या? क्या दिख रहा मम्मी से मैं? सिंपल कॉल कर रहा, थम जा, इसमें ना कुछ भी समझ में आ रहा। ओ केक तो दिखा देता यार। कुछ भी नहीं। तू मेरा वंश छोटा कर। मैं न्यू कह रही, केक कटिंग कर ली क्या? कुछ नहीं सुन रहा था मैं तो। ए, हटाओ मम्मी, 1 मिनट रुको मौसी, 1 मिनट रुको मौसी, 1 मिनट रुको। दोबारा से कर रहा है, रेंज नहीं है। सिंपल कॉल करो। हाँ, हाँ भाई, तुम्हारे यहाँ रेंज नहीं है, बिल्कुल कुछ नहीं दिख रहा था साफ। कुछ नहीं दिख रहा, अंधेरा हो रहा है। आज नीचे नाक से नेटवर्क ऊपर ही आवे है। मैं कह रही, केक कटिंग कर ली क्या? हाँ। अच्छा, क्या बनाया खाने में आज? ले, फिर चली गई रेंज। रिकनेक्टिंग, उनका ना नेट ना चल रहा। उनके यहाँ नेट नहीं है, हाँ। भोलेनाथ का बुला रखे हैं। मैं देखो, एक बारी में बना लो, मैं बदल दूंगा। तू देख अपनी उसमें करके। तो भाई, आज था यश का बर्थडे। वैसे तो मैंने सुबह से विश कर दिया था, फिर कहा था मुझसे, जब मैं केक काटूंगा, जब वीडियो कॉल करूंगा। मैं कहा, ठीक है, कर लिए। पहले तो हमें पता ही नहीं चला बेचारों केक कटिंग भी होगी, अब मिलाया भी तो वहाँ रेंज नहीं है। मगर वैसे तो वो हो जाता, देख लेते, जाना जुना तो खैर सबके होते ही नहीं ऐसे। मम्मी तो अपना खा पी के अपना आ गई। टफी ने पूरे रुख के तार रखे। जा रही घंटी। तो चलो भाई, अपना वैसे ही बात करते हैं नॉर्मली उससे, और आपसे मिलते हैं कल एक नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए आप लोग भी खुश रहिए, स्वस्थ रहिए, चैनल को लाइक करके जरूर कीजिएगा, कमेंट करके बताइएगा। और मेरी वीडियो आपको थोड़ी सी पसंद आती है तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कीजिएगा। राधे राधे, टेक केयर, बाय बाय।